अस्सलाम वालेकुम सजनों ते बेलियो भरावां लई अज 3 आला नस्ल दियां बच्चियां लैके आए हैं जी। बच्ची नंबर 1 फ्रीजियन क्रॉस है जी, सिर तो मोनी है जी, चेक कर लो जी। 2 महीने में सोया पिछे ये बच्ची है जी। यह थन चेक करो जी, माशाल्लाह सोहने थन लगे ने, मुट्ठी थन ने। बहाना चेक करो जी, बहुत ही आला क्वालिटी की गां है जी, फ्रीजियन क्रॉस। ते थले ये साहिवाल नस्ल की बच्ची है जी। यह थान चेक कर लो जी दोस्तों, माशाल्लाह कद बहुत वाली बच्ची है। ते पिछे प्योर साहिवाल बच्ची है, 2 महीने उम्र है जी यदी। अज फिर इनू सिमर खा दिता गया जी। लो जी माशाल्लाह चेक करो, कद बहुत चेक करो, देखो जी माशाल्लाह खूबसूरत बच्ची है, मोनी है जी सिर तो। यदी डिमांड है जी 1,70,000 रुपया। 10 लीटर दुध दो टाइमां दा, ते थल्ले दी बच्ची है जी प्योर साहिवाल, 2 महीने की उम्र है जी। अगे आ गई जी बच्ची नंबर 2, पहला सूबा सूई है, ते प्योर फ्रीजियन जी। ते थल्ले दे बच्चा है जी, प्योर फ्रीजियन बच्ची है जी। ते ये थल्ले बोला जी दो टाइमां दा 15 तो 16 लीटर। ते मोनी बच्ची है जी, ते खूबसूरत बच्ची है जी। मत्थे ते चिट्टा डब बनया जी, भाई यारी खोल के तुहानू चेक करा देंदे ने। माशाल्लाह कद बहुत वाली बच्ची है, ते प्योर फ्रीजियन मोनी है जी सिर तो। वेख लो जी, वेख लो जी, थन भी चेक कर लो ये। वेखो जी विल्लां च थन लगे ने माशाल्लाह, ते काले थन ने। मजीद दुध ते इजाफा करेगी। 2 टाइम का बोला जी 15 तो 16 लीटर। यदी डिमांड है जी 2,90,000 रुपया। लो जी दोस्तों चेक कर लो, कद बहुत वाली बच्ची है, माशाल्लाह खूबसूरत बच्ची है जी। लो जी दोस्तों चेहरा भी चेक करो यदा, थल्ले ये बच्चा है जी। लो एक दफ़ा फिर थन चेक कर लो दोस्तों, बिल्लां च थन लगे ने जी माशाल्लाह। यदी डिमांड है जी 2,90,000 रुपया। अगे आ गई जनाब बच्ची नंबर 3, साहिवाल ते फ्रीजियन का क्रॉस है जी, ते दूजा सूआ सूई है। लो जी दोस्तों चेक करो हाँ जी, ये थन मोटे थन लगे ने जी इनू। कद बहुत माशाल्लाह चेक करो, चेहरा चेक करो जी ਇਹਦਾ। लो साइड चो भी थन चेक करो जी, मोटे थन लगे ने माशाल्लाह। थल्ले ਇਹਦੇ बच्ची है जी, ते दूजा सूबा सूई है, साहिवाल ते फ्रीजियन का क्रॉस। ते दुध जेह्ड़े थल्ले दो टाइमां दा 20 लीटर। जेह्ड़े भाई नू भी पसंद होए ते खुशाब ज़िला च मौजूद है जी, सनाउल्ला साहब कोल। वो आके तसल्ली करके चवाई करके ते लै सकते हैं जी। व्हाट्सअप नंबर स्क्रीन तो उन्होंने आ रहा जी, जल्दी जल्दी उन्होंने रब्ता कर लो जी। खुदा हाफिज़।